बा घटे बरिया हो यही के घमंड बा सीधा ठोक देब गोली से जे तंग बा घटे बरिया हो यही के घमंड बा कुछ बोली जदि तुहरा के रानी वही दिन खत्म होई ओकर कहानी आशिक तुहरा न जेल हुई हो बाहर ही बेल हुई हो कौन छुई जवन हमारा पसंद बा कि सीधा ठोक देब गोली से जे तंग बा घटे बरिया हो यही के घमंड बा सीधा ठोक देब गोली से जे तंग बा घटे बरिया हो यही के घमंड बा मुखिया विधायक प्रधान जाने ले ये सब दरोगा या दीवान जाने ले कैसन होई समझाई दिहे रे रितेश के बारे में बताई दिहे रे कि संजय सम्राट भी हमारा ही संग बा कि सीधा ठोक देब गोली से जे तंग बा घटे बरिया हो यही के घमंड बा सीधा ठोक देब गोली से जे तंग बा घटे बरिया हो यही के घमंड